ځان منو او څنګه منو هر یو سړي غاړه کې میدانه تصویر دی کلام دې چې غلاما غلام د ټولو یما सलाम करावे करावे तरानगी वाबद नखलमा नखलम प्रीति जना जाना ना सलाम सरहद का पुख्तनों की बम्बारा बाप कुम दिनों मजहब का कम किताब बेगुनाह मर्ग लगी दीवार पवारा वाले बेगम तले बखूब
सुरगाज पावा गई